और इन्ना नम्है गे पूर्ण भरोसा रई कि इन्ना जो भी नंग्है जिया नू चलरआ लगी रई, दुख रई, दुख की घड़ी नू भी इन्ना नाम इसन बरआ की, नाम के नाम धर्मेस चाला अयो सन नंग्है बातन प्रवचन नू नाम मेंजकत की इसन मने आर तकलीफ रहचा, परेशानी रहचा, दिक्कत मुसीबत रहचा। मगर इसन बरआ की गच्छरका रहचा कि एंग्है ई चीजन पूरा ननोय। होले एन निंगा गुसन एन्ने एन दान पुण्य ननोय। और आर इसन की जो उम्मीद नना की, भरोसा नना की, आ तकलीफ तम्है जिया नू कुन्दतार की अदिन नेनर आद इन्ना पूरा मना। इन्ना तमाम नाम बरचका होरमा आलर नम्है जीवन सुखमय चीज नाम चलबआ बेद्दन। नम्है परिवार गे आ सुख रखना चाहिए। आ परिवार नू आ धर्मे चाला अयो गे आ शक्ति रहना चाहिए। नाम एन्ने बड़ा बड़ा अपेक्षा उम्मीद नना की ई अड्डा नू बरचका। माने केचेम राजी नू एरोत होले लाखों करोड़ों प्राणी रई। और लाखों करोड़ों प्राणी नू नामन जो रई धर्मे चाला अयो। आ प्राणी नू पैकी रई। एका प्राणी नाम बअदत मानव प्राणी। और जो मानव प्राणी जो रई, अदिन जितना भी प्राणी रई, अदिन श्रेष्ठ प्राणी मंजका रई, अदिन मानव प्राणी रई। इन्ना धर्मे चाला अयो ये प्राणी, जितना प्राणी, अदिन की पूरी तरह की नंगन धर्मे चाला अयो। इन्ना माने मानव प्राणी, इन्ना सुझाव, और नना भी इन्ना नमा गे होरमर गे नाम अक्कुन ये उमर नू अगर नेला, आ उमर कालो, नेला बरचोत कालो, 55 मोखा फिर जोर कालो, या जानकारी रई। इन होरमर गे पता रई। एंग्है जीवन एकासे रई, अदिन नाम होरमर बढ़िया से अख़दत। मगर नमन जो रई संतुलित कमआ गे, अत्तम बल्लन बढ़बआ गे, धर्मे चाला अयो गही आ शक्ति की जरूरत रई कि नम्है अत्तम बल बढ़ो, नम सोचआ ओंगोत। इन्ना नम एरदत नेखा गे बच्चों बच्चियों की समय एरदत, आर भी बहुत तकलीफ जीवन एरदत, होले मन लग्गी जीवन नू, कि एंग्है एन्ने जीवन मा मन्ना चाहिए। लग्गी मन। नमा अख़दत कि एन्ने एंग्है जीवन मा मन्ना चाहिए, मगर समय परिस्थिति आ जीवन ले ओंगो, है ना? मगर नाम जो रअदत कि ये भरोसा जो रई नंग्है, अत्तम बल जो रई, ईद नंग्है ईसुरना की चलते नाम ई सारा चीजन नाम चलदत। नाम पहले से अगर तैयारी ननोत अख़न, पहले से अदी की व्यवस्था ननोत अख़न, पहले से अदी के लेकर के एकासे चलरोन अदी की नाम नलख ननोत अख़न, होले शायद अन्ने मा बरओत अख़न। माने धर्मे चाला अयो नंगा गे आ अक्कल चिच्चकी रई, और आ अक्कल गे नाम यूटिलाइज या अदिन नाम पोल्लक नना से ले अन्ने मनी। इन्ना नंग्है समाज की दशा अगर दिशा अगर इस तरह की रई, ये नौबत जो रई, परिस्थिति जो रई, तो एरोत होले कारण एन्दरा मनी कि अपने लोग देखा भी अभी भरोसा नहीं है। माने अपने भरोसा नना पोल्ला लगी। इन्ना परिवार सरना गही, परिवार टूटना गही, है ना, समाज सरना गही कारण एन्दरा मनी, ये अत्तम बल मलका के चलते। इन्ना नाम, इन्ना आ शक्ति, आ धर्म आयोन इसन याद नना बरचर। एका चाला आयो, एका धर्मे, इन्ना एके राजे ता एक एक चीज, माने हर चीजन, हर चीजन तुगे पूरा ननू। आ शक्ति याद नना बरचर। ना, ये धर्मे चाला आयो की कोहा शक्ति और कोई शक्ति नहीं। और शक्ति नहीं क्या? इन्ना एरा, इन्ना बेगर ऑक्सीजन के आलर उज्जा पोलनर। माने पल भर उज्जा पोलनर। बिना ऑक्सीजन की आलर पल भर उज्जा पोलनर। आलर ही मला। माने इसन जितना तरह के प्राणी रई, अदिगे भी जरूरत रई। तो इन्ना एका चीज जो पूरा नना लगी रई, एका शक्ति पूरा नना लगी रई चीजन, आ शक्ति नू तो याद नना बरचर। जो कि आज पल भर आलर पोलनर उज्जा। अदिन याद नना गे, अदिन बेद्दा गे नाम और इन्ना जो रई, इन्ना आ शक्ति की कोहा कोई शक्ति नहीं है, कोई शक्ति मल्ला। मगर नन्ना मेंटल नू, नन्ना मेंटल नू आ चीज डलचका रई, आ चीज डलचका रई कि नाम भरोसा नना। माने एन आ शक्तिन याद नन्दन, जो कि पूरा ब्रह्मांड चलकी, आ शक्तिन याद नन्दन। मगर नम्है मइय्याँ आ चीज सोचका रई कि नाम भरोसा नना। इसलिए नाम एरोत होले छोटे-छोटे नलख नू नाम मतलब दिग्भ्रमित मंदत। नमन दिग्भ्रमित नम्है मेंटल मनी। मले इन्ना एन तो एरा लगदन कि नंग्है समाज नू अगर दशा इस तरह की रई, तो नंग्है आलर अपने आपन बकय नू भरोसा नना पोल्लनर। भरोसा इसलिए पोल्लनर, होले बलदर होले एन्देर एन्देर कि नीम अख़आ गे एकासे रई एंग्है एड़पा पल्ली, बढ़िया रई मल्ला, होले नीम कालदर निकाय भागत एड़पा। तो नीम कहाँ भरोसा रई? भागत एड़पा कालदर मतलब कहीं ना कहीं निम्है मइय्याँ डाउट रई। भरोसा मल्ला, अपने आप भरोसा मल्ला। से ले नाम एन्ने नन्दर। मगर अड्डम बल रई कि एन एका चीजन पूजा नन्दन, एका चीजन, एका शक्तिन याद नन्दन, अदिन की कोहा कोई शक्ति मल्ला। है ना? क्या ये शक्ति की कोहा भागत शक्ति रई क्या? मल्ला। भागत शक्ति मल्ला। है ना? ये भागत शक्ति, इदिन की कोहा शक्ति मल्ला। फिर भी नाम भरोसा अइय्या नना लगी। एन्देरगे आर बई खोलना की बआ लगदर ने। और इसन बअदत होले धर्मेस की बई खोलना पोल्ला रे मतलब, है ना? इसन धर्मेस की बई खोलना एतरा लगी। मल्ला। मा एतरा लगी। जब मा एतरा लगी, खाली नमा ये भरोसा पोल्ली मना की मने ने मा। मगर इसन जरूर मेना लगदर कि आलर तो इसन मन्नत नेआ लगदर ता पूरा मना लगी। आ चीज तो मेना लगदर ना, मन्नत नेचका रहचा इन्ना पूरा मंजा, है ना? एन इन्ना सर्विस नना गे एन इसन मन्नत नेचका रहचकन, है ना? एंग्है इन्ना पूरा मंजा, है ना? इन्ने तो मेना लगदर, है ना? तो इसन बई एन्दरा बनाले, बई आद बनाले, जो कालत मन्नत नेआ के आद पूरा मनाले। आ तो बई, अब बई नाम असल कागज के भाई एंग्है माने अरे, ये शक्ति के आगे सही तो कोई शक्ति मत। मगर इन्ना निंग्है एड़पा अशुद्ध मंजा। तो अदिन शुद्ध नना लगो। तो शुद्ध नना गे एन्दरा लगो, रुपया लगो। मत लगो। शुद्ध मनो होले तो रुपया लगो। और रुपया लगो एन्ने शुद्ध। और रुपया मा लगो एन्ने शुद्ध मा मनो। ईद भी निंगन सेट पोल्ली नना ना। मेंटल सेट नना माने कि एंग्है तो मल्ला। तो इया जो रई, इन्ना गे मानिम अगर भरोसा मा नना, मानिम एन्ने भन्ने रई। होले इसन ईरकर अगर नीम कि लगातार आलर एका एड़पा नू, लगातार 5 दिन, 3 दिन, 5 दिन, 7 दिन, 11 दिन, है ना, आर एड़पा नू प्रार्थना नन्नर। प्रार्थना नन्नर होले आ एड़पा नू एन्दर बरई, माने आ एड़पा नू शुद्ध मनी काली, पवित्र मनी काली। और बीमार भी रअनर आ एड़पा ता आलर, माने ठीक मना। है ना, कि लगातार, मतलब अइय्या 3 दिन भी, 5 दिन भी, 7 दिन भी और 12 दिन भी, है ना? तो ये चीजन अपने ननोर तो अपने पूरा मनी। मगर ये चीजन नम्है मइय्याँ कमी मना लगी, इसलिए मने दिक्कत मना लगी। नाम पहले नम्है मइय्याँ चोरी, है ना, ये एन्दरा अत्तम बल मलका के चलते, भरोसा अपने आप को मलका के चलते, इन्ना नम्है समाज में इन्ना पद्दा से कोनो एरे होले विचार मान अलग विचार होना तुमरा, अलग विचार होते मामन। पहले असन कोई भी पद्दा नू मंजा केरा, झगड़ा झंझट मंजा केरा, तो असन फैसला कुल्ली मना। और फैसला असन मनी तो कोर्ट नू चला केरा। कोर्ट नू काली तो पैसा लगी, पैसा लगी तो असन फैसला, है ना, लंबे समय नू फैसला मनी। मगर आ फैसला जो रई, हर समय नू असन कम पैसा भरोसा इधर मा मनाले, काहे कि नाम ओन अड्डा मा ओक्का लगदत। माने नंग्है आलर एरोय होले ओन अड्डा मा ओक्का लगदत। मा ओक्का लगनर विचार टोला बनाले। विचार मा बनाले तो एक दूसरे कने प्यार मल्ला, है ना, मोहब्बत मल्ला। और अइय्या ती नंग्है आलर गे मतलब हन्ने दूरी बनाले। अगर ओक्कना तखन होले नेकान अगुवा मनोर तखन पत्ता, अगुवा मनोर तखन होले आदि बासन मेनोर तखन, आदि बासन मेनोर तखन होले फैसला जो रई कोई भी कोहा कोहा भी कारण रओ असन फैसला मनो तखन। और इसन तो पद्दा नू जितना बढ़िया फैसला मनी, कोर्ट नू मनी का? मला। कोर्ट नू पूरा मतलब गवर्नमेंट है ना, असन आ फैसला मा मनी, जो है पद्दा नू फैसला मनी। इन्ना नंग्है इन्ने मना की समाज इन्ना बहुत तितिर बितिर मंजा। अक्कुन भी एरोय होले नंग्है आलर गही विचार मिलराम पोल्ला लगी, है ना? इसन जैसे बहुत आलर तारीफ नन्नर, दूसरा समाज की तारीफ, दूसरा समाजन बअनर की फलनर की समाजन एरा, आर भी ओन्टे आवाज नू एन्ने मंजा। मगर आर एरा, आर मगर पूरा पर डे अगर मा ओक्कना तखन, पर सप्ताह, पर महीना मा ओक्कना तखन, होले आर भी एन्ने उदाहरण मा बनोर, है ना? मगर आर ओक्कनर, हर उर्रा ओक्कनर, ओक्कनर ख़ने आर भी विचार नन्नर। माने समाज एकासे सुधार मनो, समाज की ताकत एकासे बढ़ो, समाज एकासे बढ़ो, नाम एकासे मजबूत मनो, ये सारा चीज आर भी ऊर्जा खतरा है, आ शक्ति खतरा है। मगर नाम मा ओक्कनर। इन्ना बहुत बदल होता है, होले आलर अपने आलर देखा लगे वो मतलब बनता। इन्ना वहाँ तक प्राइस कने भी मतलब नहीं। इतने ऊंचा लगता। अब ये जीवन जो है, ये जीवन दोबारा मानव जीवन नंगा गे दोबारा खतरो का? मल्ला। एवढा अगर भरोसा नंगा गे दोबारा मानव जीवन है? भाई, भाई जीवन कहनो रई कि मानव प्राणी जो रई, है ना, ये आत्मा जो रई, आत्मा मानव आत्मा मा की, है ना, आ मानव आत्मा किसी न किसी जीव नू, किसी न किसी प्राणी नू, आज किसी न किसी प्राणी नू बनो। मगर मानव ही प्राणी बनो, एक गारंटी मल्ला। नंगा दरद एरना। एरना, जब आलर मतलब इधर होले, एरनर असन, एरनर की एन्दरा तब्दीली। अदे आलर खाली ना दे के मिनी मिलता है। मला एरना बरा की, हाँ। अन्ना बरा की, आलर की, है ना? ये जो मीनिंग उस प्रकार है। मतलब अल्ला बेरखा मानव, है ना, आर मा पिटियर, आर भी पुनर्जन्म एन्देर नू बरचा, माने बेरखा नू बरचा, पुनर्जन्म एन्देर नू बरचा, अल्ला नू बरचा, पुनर्जन्म एन्देर मंजा, आल नू बरचा। माने ईद नंग्है मतलब एन्देर रई कि नेला ता जीवन नू आर एन्देर प्राणी नू बरआ लगनर, आदिन नाम एरदत। दूसरा समाज में ई चीज मा बनी। मगर नंग्है समाज एरे कि ई प्राणी फिर एका अन्ने नू, एवनी नू चला केरा। है ना? नाम अक्कुन। मगर इन्ना आलर एन्देर बअनर दे, धर्म पिटियर, है ना? ई तरह के रखा बना के बना के। है ना? पूरा मेंटल नंग्है उल्टा तरह का, मेंटल। है, बिना की जारी लाओ, अरे, आद ओन्टा उल्ला गे रहचा रहा ना। हाँ। आ धर्मेस ओन्टा उल्ला गे तइका रहचा सर। है ना? कि अरे, ये आज भी होना गे अगर हन्नी रई, तो आज पूरा की पूरा की अलग है ना? माले आस गही जो रूटीन रई, आस नोना की तरीका एकने एकने रई निका। तो भाई, इन्ना के आलर अदिन रूटीन तार पोलर होता। आलर की खेना नेका पता है। इकला एकासे खेओन पता रई। आलर इकला जंगलो रखना। खेना। मगर आस है ना? आलर जवानी नू खेना, बुढ़ापा नू खेना, माने धर्मे आस की, है ना, बगान इज्जत नना, और आस की बगान नू नाम, आस की एका पूपन चुगना रई, आस की मर्जी को, कि लेकिन बिसार पिटो। मला। आस की मर्जी, मा पिटो। केला पड़ा, केला। लेकिन माने नंगा अत्तम बल्लन बढ़वाना है। और ये तबे बढ़ो जब नम धर्मेस चाला अयो गने अटल विश्वास नना कि भाई ई शक्ति के कोहा कोई शक्ति नहीं। एंगा गे तो खेना हूँ। है ना? ई भरोसा अगर हो, होले नाम मतलब बल नंग्है बढ़ो। होले नाम जो रई कोई भी चीजन ला नलख नना हूँ। होले इन्ना नंग्है आलर की एरा बहुत चीजन जो रंजकन नर, कि नाम अपना एरा, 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 कि भाई ई प्राणी, ई एन्देर प्राणी चला कर, है ना? ई चीजन नाम एरा होता, अब्जर्व नमा। इस तरह के नंग्है जो रई, कि इन्ना आ शक्ति नाम याद नंदत, आ धर्मेस याद नंदत, आ अन्ने अपना भाई ई नो नाम होता कि एन धर्मेस ही एन अन्ने आस गही एवंदा उल्ला एंग्है मइय्याँ आस की कृपा रओ, आशीर्वाद रओ, एवंदा उल्ला एन बहुत सुंदर ती एंग्है जीवन चलओ। ई भरोसा नंगा नन्ना लगी। और भरोसा नू तो एन मनो। इस तरह के नाम मानिम जो पता मानिम नंग्है मने नाम ओन अड्डा बोला। नंग्है विचार मा मिलरा। इन्ना विचार मा मिलरा ने। नहीं, वो तो 1717। मने सांस्कृतिक गने निंदका, हैं? डंडी गने निंदका, डंडी कमना लगो। नंगा गे डंडी कमना लगो। मला। डंडी गने निंदका, पैरी, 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 हैं? उर्मी सीजन। अक्कुन ता सीजन नू जो रात रई, क्या नाम अक्कुन कैसा? अक्कुन जो एन्देर डंडी पाड़ा। अक्कुन तो डंडी पाड़ा, नरेंद्र डंडी पाड़ा। डीजे वाला। अक्कुन डंडी पाड़ो, अक्कुन तो एन्देर डंडी पाड़ो। हैं? अहदा? ओन्टा तेंगा। अक्कुन जेठे ओन्टा तेंगा दा। है ना? और रास भरा जतरा डंडी, ए जेठे जतरा डंडी, रास भरा जतरा डंडी। और इन्ना नंग्है इतिहास पूरा होली करिया डंडी। डंडी नू ही इतिहास रई, माने नंग्है आलर मा लिखचर, मला? किताब नू मा लिखचर, मगर लिखचर एन्देर नू, डंडी नू लिखचर, मगर नाम अख़दर, नाम तो डंडी बोले, नाम अख़ाम बलदर, है ना? कि माने, उर्मी इतिहास नंग्है डंडी नू, और डंडी नाम पाड़ा मा लगदर। पाड़ा मा लगदर तो नंग्है इतिहास धीरे धीरे एन्देर मना ले, मुंदरा ले लो, इतिहासे खतम मना। और उर्मी कत्थन करे डंडी, है ना? उर्मी बातन बात करे डंडी। मगर यार डंडी मतलब नाम पाड़ा मा चाहतो। ना एरा।